मिलत रामायण में लिखे हे, कोन हा? गोस्वामी जी। का लिखे हे? अजी एक घड़ी, आधो घड़ी, अउ पुनि आधो कियान, अउ तुलसी चर्चा राम के कटे कोट अपराध। तुलसी चर्चा राम के। राम रसिया मेरे श्याम रसिया रे। राम रसिया मेरे राम रसिया रे। आजा गिरधारी मेरे, आजा गिरधारी मेरे मन बसिया रे। राम रसिया मेरे श्याम रसिया रे। राम रसिया रे, राम रसिया रे। राम रसिया मेरे, राम रसिया रे। राम रसिया रे, राम रसिया। बोलो सीताराम भगवान की जय हो। समय के अनुकूल आज आप मन ला रामायण के प्रसंग सुनाए जात हे। बोलो सीताराम भगवान की जय हो। छट्ठी हे ना, छट्ठी के उपलक्ष्य में हे नहीं गा? गुड्डू धुन गुड्डी हे, गुड्डी हे। हाँ। आज सुंदर उही गुड़िया आहे, लक्ष्मी रूपा, तेकरे छट्ठी उपलक्ष्य में आज हम सब जुरियाए हन, सकलाए हन। अब ओतका दूरिहा ले हम मन ह आए हन। 1 घंटा देरी होगे, त नचइया रहिन ते मन चल। बोलो दुर्गा मैया की जय हो। हाँ, लेकिन जेकर भाग में रहिस ते विराजमान। ताली बजा के सीताराम के नाम भजो, तहां रामायण के कथा सुनो। सीताराम सीताराम गाइए गाइए। मत लजाइए, सब गाइए, है ना? बानी दे हे भगवान, सब गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए। जय हो। गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। तुलसी के राम राम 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 गाइए गाइए। मीरा के श्याम श्याम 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 गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। राधे श्याम राधे श्याम गाइए गाइए। राधे श्याम राधे श्याम गाइए गाइए। बोलो सीताराम भगवान की जय हो। पद्मपुरी में राज करत रहय राजा पद्माक्ष। राजा पद्माक्ष पद्मपुरी में राज करत रहय, बड़ा धर्मात्मा राजा। तुमन साल ओढ़े हो, हमला गरमात, किलबिली लागत पसीना। बोलो दुर्गा मैया की जय हो। भगवान की लीला देखो, पद्मपुरी में राजा पद्माक्ष राज करत रहय, त राजा पद्माक्ष का देखे, पूरा दुनिया लक्ष्मी के पीछे भागत, पूरा संसार काकर पीछे दौड़त हे? हाय पैसा, हाय पैसा। उन भागत हस नहीं। आदमी हा खाए बर नहीं कमावत हे, बाहरी चीज बर हलपट्टा हो जात हे। बोलो बजरंग बली की जय हो। दो वक्त के रोटी बर तोला ओतका कल्लई होए के जरूरत नहीं हे, वो तो सोसाइटी में चाउर देथे त माढ़े हे बोरी बोरी। ओकर बर कल्लई नहीं होत हे, कल्लई होत हे ते काकर बर हे? पांच झन हे त घर में पांच ठन मोबाइल। हर महीना, "पापा, रिचार्ज खतम होगे।" पांच झन के वो मोबाइल रिचार्ज, ओकर बर कमा। बिन पैसा वाला टीवी देखत रहे त नी सुहाइस, अब टीवी में तक पैसा भरवा। ये दे, बोलो बजरंग बली की जय हो। हाँ? एक दिन दिन भर खाय ल नी देबे त आदमी रहि जही, अउ ओकर मोबाइल ल नंगा ले तो नी रह सके। बोलो दुर्गा मैया की जय हो। ये सब बर हलपट्टा होत हे आदमी, ऐसो आराम। ता? बड़ा मन मस्तिष्क में छाए वाला मोबाइल हे। बोलो बजरंग बली की जय हो। किलेपार में बड़ ढंग के घटना होइस मोबाइल में, हमर कथा चलत रहिस हो। बोलो बजरंग बली की जय हो। किलेपार चारामा करा। हाँ। त आगू में बइठे रहा एक झन छोकरा। अउ उहाँ 9 दिन के हमर भागवत चलत रहा। त रात किन 2 घंटा कीर्तन बोलन, बोलो बजरंग बली की जय हो। अब आगू में चमाचम बइठे, बाजा गाजा बाजत हे, ओकर कर फोन नइ। त बाजा बाजत तेकर तोला सुनही का। एक कान ल अइसे करे हो। हेलो, हेलो, हेलो। त ओला समझात नइ हे। अइसे करे करे उठिस, वो बखरी दहन गिस, जेती भंडारा रहा। त दू चार झन ह भात साग बांचे, तेकर रखवारी बइठे, आगी तापत। त मोबाइल के का याद आथे? बात करे के बेर अइसे करही। अब एक जगह खड़े होके नी गोठियाय कोनो, दुआर में कहूं ते धरे, दुआर भर रेंगत रहिबे त। वो आगू ऊपर दहन ला देखत हे, अउ मोबाइल में गोठियात गोठियात रेंगत हे बखरी दहन। उहां के कुआं में पार नी बांधे रहा, कुआं ह बरोबर रहा, कुआं ह बरोबर। मोबाइल में गोठियात गोठियात कुआं में रेंग दिस गा। कुआं में पूरा मोबाइल सुद्धा गिरिस। ओकर मोबाइल के पूरा चार्जिंग उतर गे। वो तो कुआं में गिर गे, मोबाइल ला धर के रेंग दिस, ऊपर दहन ला देखत देखत। अउ जजरंग ले गिरिस, त उ भंडारा के रखवार रहिन, ते मन दौड़त आइन, "का गिरिस, का गिरिस?" त अंजोर बार के देखिन, त चिन डारिन, वो लइका गिरे, वो चिल्लावत हे, "बचाओ, बचाओ!" त ओकर का नाम रहय? गिरे रहय तेकर नाम गिरीश। गिरे हे तेकर का नाम रहय? गिरीश। अब वो देखिन तहन दौड़िन, कीर्तन होत तेकर, "राम महाराज, राम महाराज।" "काय?" "गिरीश कुआं म गिरीश।" "काय?" "गिरीश कुआं म गिरीश।" त पब्लिक पूछे, "कोन गिरीश?" "गिरीश कुआं म गिरीश।" "अरे त कोन गिरीश?" त वहू मन कहा, "गिरीश कुआं म गिरीश।" अब्बड़ बेर हो गे, कोई नी जात, वो पताच नी चलत हे गा। "अरे त कोन गिरीश?" त वहू मन कहा गा, "गिरीश कुआं में गिरीश।" त ये मन समझे, "अरे त कोन गिरीश तेला बता ना।" त "गिरीश कुआं में गिरीश" कथो जी। मैं कथों, "रह, चुप रह।" गिरीश हा कुआं म गिरीश, त महूं त कहत महाराज काय, गिरीश कुआं म गिरीश। तब गिन अउ डोरी ल फेंकिन, त डोर ल धरिन, तहन तीरिन। बोलो दुर्गा मैया की जय हो। अइसे तक के हेलो, हेलो, जिग जंजाल तक हो जाथे एको घांव। ताली बजा के थोड़ा हेलो, हेलो करो। राधे ने मारी मिस कॉल, कन्हैया।